आधा के व्यवस्था म पूरा घर बेचा गे, आधा के व्यवस्था म पूरा घर बेचा गे। टेंशन खतम नी होइस, टेंशन खतम नी होइस, बुद्धि ह जागे, बुद्धि ह जागे। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सबके स्वागत करत मोर चैनल मोर संगी साथी म। मैं हूं संजय निषाद। आज के जौन कविता है, संदेश है, वो है आधा के व्यवस्था ऊपर, जेला हम कहीं ना कहीं अपन आसपास रोज सुनत हन, जानत हन, देखत हन। तो ये आधा के व्यवस्था का हरे अउ कैसे, एकर ऊपर कविता है। तो आधा के व्यवस्था म पूरा घर बेचा गे, आधा के व्यवस्था म पूरा घर बेचा गे। टेंशन खतम नी होइस, टेंशन खतम नी होइस, बुद्धि ह जागे। ना रेंगे के ठिकाना, ना रेंगे के ठिकाना, ना गोठियाए के होस, ना रेंगे के ठिकाना, ना गोठियाए के होस। सुक्खा डहार ला छोड़ के, सुक्खा डहार ला छोड़ के चिखला म सना गे, चिखला म सना गे। होवत बिहनिया ले संझा असधुन कमइया, होवत बिहनिया ले संझा असधुन कमइया, होवत मुंधियार, होवत मुंधियार दारू के नशा म भुला गे, होवत मुंधियार दारू के नशा म भुला गे। हीरा कस चमकत तोर सुग्घर काया हा, हीरा कस चमकत तोर सुग्घर काया हा, हीरा कस चमकत तोर सुग्घर काया हा, खोखला परे अंधियारी, खोखला परे अंधियारी, कचरा म गवा गे, खोखला परे अंधियारी, कचरा म गवा गे। अपन खुशी खातिर करत हस नशा तैं, अपन खुशी खातिर करत हस नशा तैं, तोर नशा म, तोर नशा म पूरा घर दुच्छा ठगा गे, तोर नशा म पूरा घर दुच्छा ठगा गे। तो संगवारी हो, ये रिहिस मोर छत्तीसगढ़ी कविता, आधा के व्यवस्था म पूरा घर बेचा गे, टेंशन खतम नी होइस, बुद्धि ह जागे। आप सब ला कैसे लगिस ये संदेश, आप तक पहुंचिस, जाने समझेव, दीदी भैया लइका सियान चतुर सुजान। वीडियो पसंद आइस होही तो मोर चैनल ला लाइक, कमेंट, शेयर अउ आखिरी म सब्सक्राइब करे बर झन भुलाव। जब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।